ममतामयी, भक्तिमयी, वात्सल्यमयी, करुणामयी मेरी माता है। राजा दशरथ जनक जैसे विदेह पामरथ के धनी ग्राम के वृद्धगण, भगवान श्री राघवेंद्र सरकार जैसे श्यामल कोमल हृदय वाले ग्राम के आयोजक भाई, जनता जनार्दन को अपनी मधुर वाणी परोसने वाले मानस सारथी उद्घोषक बंधु, आप सबके श्री चरण में हरिओम मानस मंडली, ग्राम गोंडरी, जिला राजनांदगांव, एक ही भाव लेकर सीताराम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोरी जुग पानी। हमारी प्रणाम स्वीकार करें। आइए, गत चर्चा रामचरित मानस के पावन प्रसंग अयोध्या कांड की चर्चा है, जहां अभी अभी संचालक बाबू मानस सारथी बड़े सुंदर उद्घोष किया है, कहा है। नाम मंथरा मंदमति राम, चेरी कैकई केरी हो राम। अजस पिटारी ताहि करि राम, गई गिरा मति फेरी हो राम। ए बाबू किहिस अभी, ए प्रसंग ल दिस तहान आगी लगाए काम करथे कथे। त आगी लगइया ह सुहाथे, धुन आगी लगे ह सुहाथे? चलो बताओ। एकाध घांव आगी लगई घलोक नइ सुहाय, न आगी लगे रही तोनो ह नइ सुहाय। अरे भाई, काकरो पेरा ह बड़े जान पेरात हे, अउ कोनो आगी लगा दिही, तब वो लगइया सुहाही गा? सुहाही दाई हो? नइ सुहाय। गऊ माता के चारा बर रखे हन, तेला ते आगी लगा देस रे पापी, कहिके वो आगी लगइया ल घलोक नइ भाय। अउ अचानक कोनो जंगल में आगी लग जही, कोनो जात रही आदमी ह, अउ जंगल में आगी लग गे, तब वो आगी वहू सुहाही? नइ सुहाय। पर एक ठन आगी सुहाथे। कदे आगी सुहाथे? अच्छा कनकन कनकन जाड़ करत हे, अउ कोनो उही कर भुर्री कोई बार दे, बने करे रे आगी बारे ते ह, कथे कि नइ कहे? त आगी खतरनाक नइ होय, कभी-कभी आगी लगाने वाला घलोक खतरनाक होथे। अब कोई-कोई मन कहि दिस मंथरा ल आगी लगाए काम करे कि कइसे मंथरा आगी लगाए हे, ले बताओ भला। मंथरा आगी लगाए हे ना बाबू, ते आगी बेकार आगी नइ हे, बहुत बढ़िया आगी हे। दू ठन आगी बढ़िया लगी दुनिया ला। भले वो अपवाद के पात्र कथे मंथरा ल आदमी मन हा, लेकिन एक बात बताओ, मान लो जाए के मंथरा हा कोनो अयोध्या में नइ रतिस, त दशरथ का कहे रिहिसे? राजगादी दूहूं किहिसे, कहे रिहिस कि नइ कहे रिहिसे? सुने हो नहीं रामायण? राजगादी दूहूं किहिस, राजगादी दे रतिस, ओकर बाद में ए डहान वो दस मुड़िया के मरइया कोनो निकले रतिस? निकले रतिस का? सबरी बुढ़िया हो गे रिहिस, ओला कोई तारे रतिस? केवट कब के बइठे रिहिसे, ओला कोई गला लगाए रतिस? सुग्रीव मरे मारे डर के मारे फिरत रिहिसे, ओला कोनो बचाए रतिस? त ये मंथरा कइसन आगी लगाए हे, तहू ला जान। एक ठन अउ आगी बढ़िया लगथे। कते आगी बढ़िया लगथे? लंका ल जला दिस हनुमंत लाल जी ह। जलाइस नहीं? कोनो कहे का, फोकट जलाइस वो लंका ला, ओतिक सुंदर सोन के लंका ल काबर जलाइस कहिके कोनो कहे? सब ही चीज बने करी जला देथे, राक्षस के नगरी हे। हाँ? त ये आगी घलोक बढ़िया हे। चलो, पावन प्रसंग, नाम मंथरा मंदमती चेरी कैकई केरी, अजस पिटारी ताहि गई गिरा मति फेरी। कहे के प्रयास करहूं, क्षमता नहीं है भैया हो, मैया हो, कि मैं राम जी कथा ल पूरी तरह से गा लूं। वो 1 घंटा कथे ना बाबू, 1 घंटा किहिस त 1 घंटा मोला कपासी लगथे। मैं आधा घंटा 30 मिनट होथे ना, ओतने में बढ़िया हो जाथे, मैं जल्दी होइस रे, अइसे कहिके। अउ सब मन तो कथे, वहाँ एक हफ्ता ले पढ़ देबो, 9 दिन ले पढ़ देबो कथे, 10 दिन ले पढ़ देबो कथे। ओमन बड़े बड़े विद्वान हे दादा, ओकर पढ़ेच के काम हे जी। हमन कहाँ नाऊ ठाकुर, दाढ़ी मेछा बनइया त काला पढ़ सकबो हम रामायण ल, समय च नइ रहय। खरवन जेवर में जिंदगी चलत हे। होते न कोनो वेद पुराण ना, बाम्हन लंजिया बढ़िया जोर दा, हे गाँव, सब महाराजिन महाराज मन बर ताली बजा दे। हे बाम्हन लंजिया, बाम्हने मन के काम धाम हे दादा, ये वेद पुराण पढ़ना, हरे के नो हे। पर बड़ा विचित्र हे, बाम्हन मन के काम हे वेद पुराण पढ़ना, आज बाम्हने मन बड़ा विचित्र होत हे। ये बाम्हन के नाम लेके रामायण लिखाय हे, सही कहाथों, तुमन मुड़ी झंडो लाव टेटका बरोबर। एकदम सही कहाथों, मजाक नहीं। एक छतरी, एक बाम्हना, एक जना छतरी हे, कोन ह? राम ह अउ रावण ह। जोरदार ह, कहो ना। जानथो तुमन बढ़िया, बाम्हन लंजिया के हो त कइसे नइ जानहू? पर वो बाम्हन हे, कोन ह? रावण ह, दूसरा के बाई चोरा के लेके तेन बाम्हन हो कथे। त अइसने बाम्हन कोनो बाम्हन लंजिया रतिस तब ओकर का होतिस हाल ह? हैं? एक झन बाम्हन अउ हे इहाँ। कोन? परशुराम टंगिया ल धर के घूमथे, मार डारूंगा, काट डारूंगा कथे। ये बाम्हन के धरम हे। एक झन बाम्हन अउ हे, वो वेश्या के पीछू पीछू दौड़थे, हम तुमसे जुदा होके मर जाएंगे रो रो के। ये बाम्हन के धरम हे। एक झन बाम्हन अउ हे, कोन? बीरबल, जाके अकबर घर नौकरी करथे, ये नो हे बाम्हन के धरम। वो धरम ला वो मन जाने। सफल ब्राह्मण कोन हे? सफल ब्राह्मण वेद व्यास जी, आप सब ला भगवत कथा दिस। सफल ब्राह्मण वो हे सुदामा, जे दर दर में जा जा के भीख मांग लिस, पर कभी भगवान का नैहर नहीं किस। तोर सन पढ़े लिखे हो, मित्रता दे देने का, 2 एकड़ जमीन दे दे के किहिस का सुदामा? नहीं किहिस। ये सफल ब्राह्मण हे। मैं ब्राह्मण लंजिया के जम्मो ब्राह्मण परिवार मन ला, जिकर सेती ये गांव के नाम पड़े हे, ओमन वेद पाठी हे, धर्म के रास्ता दिखाने वाला, अइसन पूजनीय धरती के स्वामी हे ब्राह्मण। ध्यान रखना, वो ब्राह्मण जे धर्म और नीति के साथ चलत हे, तेन ब्राह्मण। सादर प्रणाम हे। आओ छोटकुन भजन, फिर पुनः चर्चा करबो, पर एक भजन से पहले एक बात कहूं। जहां तक मेरे नजर जाते हैं, बड़ी सुंदर धरा धाम है, नाम ही जुड़े यार, ब्राह्मण लंजिया। कतरो पाप करे लगे ब्राह्मण कबे ततरी म पुण्य हो जाथे कथे, ये भी है। जहां तक मेरे नजर जाते हैं तो सिर्फ बहार ही बहार है। एक छोटा सा भजन सुनाऊं राम कथा के सभी रसिकों, प्यारी प्यारी मेरे माता बहनों, मेरा एक निवेदन है आप सबसे, पूरी मस्ती के साथ, टिकली फटाका फूटे कस नहीं, पूरी मस्ती के साथ आप सभी जन समुदाय की ओर से, दोनों तरफ से जोरदार तालियों के हम सबको इंतजार है। तुम मेरे जीवन के धन हो और प्राण आधार हो। मेरे जीवन के धन हो और प्राण आधार हो। तुम मेरे जीवन के धन हो और प्राण आधार हो। मेरे जीवन के धन हो और प्राण आधार। एक तू दाता दयालु, एक तू दाता दयालु, सबके पालनहार हो। मेरे जीवन के धन हो और प्राण आधार हो। तुम मेरे जीवन के धन हो और प्राण आधार हो। जागते सोते कभी भी मैं तुम्हें भूलूं नहीं। जागते सोते कभी भी मैं तुम्हें भूलूं नहीं। भेष दो राजा का चाहे, भेष दो राजा का चाहे या गले के हार। मेरे जीवन के धन हो और प्राणाधार। तुम मेरे जीवन के धन और प्राणाधार। जप रहे तेरा नाम पंछी, गीत गाती है पवन। जप रहे तेरा नाम पंछी, गीत गाती है पवन। रंग रहा रंगों से जग को, रंग रहा रंगों से जग को, ऐसी रचनाकार। मेरे जीवन के धन हो और प्राणाधार। तुम मेरे जीवन के धन हो और प्राणाधार। एक तू दाता दयालु, एक तू दाता दयालु, एक तू दाता दयालु, सबके पालनहार हो। मेरे जीवन के धन हो और प्राणाधार। तुम मेरे जीवन के धन हो और प्राणाधार। ला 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 ला। हाथ जोड़ मांगूं सदा सतगुरुदेव वरदा। एक पल भी बिछुड़े नहीं सतगुरु तेरा जान। श्री राम राम रघुनंदन राम राम। श्री राम राम भरताग्रज राम राम। श्री राम राम रणकर्कश राम राम। श्री राम राम शरणम भव राम। आए हनुमंत विराजे, कथा कहूँ मति अनुसार। प्रेम सहित गादी धरूं, पधारियो पवन कुमार। बोलिए सियावर रामचंद्र की जय। अच्छा, एक बात बताओ, ये जतिक कन दाई माई मन बइठे हो, तेमन सब इहिंचे रथे भाई। कइसे कहीं नहीं कहा, भूखा असन देखत हव तुमन। अच्छा, नी गोठियाल भाई गा, नी चिन्हे हन के नी गोठियाव ना। ले मत गोठियाव, आजकल माई लोगन मन सन आगू ल गोठियाना घलोक पाप हे। हाँ, पर एक बात हे, श्रोता वक्ता ज्ञान निधि कथा राम के गूढ़, कहवइया अउ सुनइया आमने सामने बइठे हन भइया हो, तहाँ हुंकारू बनथे। अउ मैं अइसने कहीं गोठियाहूँ ना दाई हो, अइसे कहिके तुमन भइगे बोकरा असन देखहू, त मुश्किल में पड़ जाहूँ। एक ठन उपाय हे, मोर कर मानहू, नी गोठियाव ते। इशारा म काम चलाबो त बन जाही का दाई? बात बढ़िया लगही त अइसने इशारा करहू, ए देखो मोर डाहन ला, एक कनी देखो, एकदम नटेर के झन देखो, बने देखो। अइसे इशारा कर दो सब मइया मन, बहिनी मन, ए दे, कइसे बने बात लगही त अइसने कर दो। मैं समझ जाहूँ तोला हव कहा दे कहिके। अब बात कोनो नी बनही त ठीक हे। सब इही ब्राह्मण लंझिया रथो दाई हो। हाँ, अइसे टेटका कस मुड़ी डोलाना। त इहाँ राम कथा म जय बोलाथे कि नी बोलाय गा? अइसे मैं ओतिक जोर से जय बोलाएंव, तुमन कोनो कहीं नहीं केव त कथों। देखो, भगवान ला पाना कोनो बड़ी बात नहीं हे, ये कलजुग हे। कोई कोई मन कहि दिन तुमला भगवान मिल ही नहीं सके कहिके। एक ठन घटना याद आथे, हमर गांव सतनामी भैया मन रथे दाई, ओमन ह 18 दिसंबर के पालो चढ़ात रहय, त बड़े जान मांदर ल धरे रहय अउ चट्ठा वाले झांझ ल, अउ गली गली बढ़िया पंथी गात जात रहय। दूसरइया गली ले पांच छह झन बहिनी मन उपास रहिस, ते मन ह पूजा करे ल जात रहय। आजकल वो का उपास करथे, एके ठन मंदिर में करथे तेला, का हे? पशुपति ना, बढ़िया दाई, बढ़िया नाम रखे, पशुपति के हे ना। अच्छा, वो पार्वती के श्रीमान जी हरे भगवान भोलेनाथ, त ओला पशुपति कथो। एक आध दिन एकदम प्यार से, अइसने नहीं, अपन पति ल कहिके देखो तो, "आओ पशु जी, आओ पशुपति जी," अइसे कहिके। बने कही तो वो पशुपति का पूजा करथे, एक दिन अपने आदमी ल पशुपति बना के पूजा करके देखो बना। ठीक हे, रहे करो, मैं उपास के उपहास नहीं करत हूँ। बिल्कुल मांग पूरा होथे ना त रहना चाहिए भैया। अउ भेट्टा होइस, पंथी वाले ल बंद करा दिस, चल ओमन ला जान दे, ले महिला मन ला, उपास वाले बिचारी मन ला कहिके। ओमन निकलिस सपा दाई मन पूजा करे बर। अब एला कथे, "चल ना गा ना," ओमन तो चल दिस कहिके। त वो कथे, "मोला बंद करा हो, मैं नहीं गाँव," कहे। "अरे ले न गा ना जी," कहिके दू चार झन मन मना किस, "अरे ले गा, कहीं नहीं होय," कहिके। त वो भड़क गे, अउ भड़क के गइस त बड़ा विचित्र गइस दाई हो। कइसे गइस बताओं का? हाँ, अइसने करे। गाँव। हाँ, दूसरा के चारी सुने बर तो माई लोगन मन आत रथे। तब बढ़िया गइस हे। मैं गात हँव, तुमन ला बजाय ल अच्छा आथे। ये चाय पानी वाले बाबू मन एक कनिक बाद में बांटे करो ना। वो तो फिर थोड़किन बांटना मना नहीं हे दादा, बांटहू, पर एक कनिक रुक के नहीं, तोर खवई पिए म दिन निकल जाही यार, हे ना? अभी तो बइठे हन जी, अभी बरोबर साग नहीं चुरे तुँहर। अउ कोन मंडली वाले त कहत रहिस, "साग भात बिकट अकन खा डरेन," कि कोमन खा गिस गे। हमन त पहिलत रहिस मन। हैं, किस नहीं? भरला बारी घलोक मार डरथे यार। चलो, वो मैं गात हँव दाई हो। अच्छा कइसे हो गवैया? तुमन बजहू, मैं उहीच ला कहत रहूँ। बढ़िया, मस्ती के साथ बजहू। तब पंथी गवैया गाय दाई हो, मंदिरवा में का करे, मंदिरवा में का करे, अपन घट ही के देवता ला मनइबो, मंदिरवा में का करे ल जइबो। घट ही के देवता ला मनइबो, मंदिरवा में का करे। मंदिरवा में का करे ल जइबो, मंदिरवा में का करे ल जइबो। मंदिरवा में का करे ल जइबो, मंदिरवा में का करे ल जइबो। मंदिरवा में का करे ल जइबो, मंदिरवा में का करे ल जइबो। मंदिरवा में का करे ल जइबो, मंदिरवा में का करे ल जइबो। अपन घट ही के देवता ला मनइबो, मंदिरवा में का कर लेबो। जय हो। बोलो सियावर रामचंद्र। जय। अरे दादा रे, एकदम भड़क गेव का दाई? चलो भड़क के बोलहू तो हम नहीं, बहुत किस रामायण में। भाव कुभाव अलस अस भयहूँ, नाम जपत मंगल दिस दस। राम भजो सिया राम राम, राम भजो सिया राम राम। नानो मंथरा नानो मंथरा मंदमति रामा, चेरी कैकई केरी हो राम। राम भजो सिया राम राम, राम भजो सिया राम राम। बोलो सियावर रामचंद्र की जय। अच्छा, एक बात बता, सब झन बर बिहाव वाले दाई हो, मुड़ ढांके होथे दाई मन ह, बिहाव हो का हो नहीं गा? एक जगह पूछ बइठे हों, त वो मुड़ ढांके का हे, बिहाव हो हे, त कइसन ढंग के बात बिहाव कथे अइसे? अई त तेल हरदी चलथे, तेकरे के बिहाव होथे, हमर तो नी चढ़े यार, अइसे। त मांग तो भरे रहय, त मैं सुन परेंव, कस बहिनी, तोर तेल हरदी नी चढ़े? हाँ, नी चढ़े भैया। त तोर बिहाव तो होगे का? हाँ, होगे। कहाँ? कोर्ट में करे हन भैया, कथे तोर मुर्दा रे कोर्ट वाले। बोल राजा रामचंद्र की जय। मैं इही पूछत हों, सब झन बिहाव होके आ हो, बाम्हन लंजिया के दाई मन, बहिनी मन, आ हो त जोरन में तुंहर ददा मन हा, दाई मन हा, एकाध ठन पेटी जोरे रिहिस होही। जोरे रिहिस होही नहीं? एकाध ठन पेटी जोरे रिहिस होही, सबे के दाई ददा मन हा। कोनो अइसे बताव, बाम्हन लंजिया के दाई मन, एकाध ठन पेटी के संग में एकाध ठन बेटी नहीं ते एकाध ठन डोकरी ल घलो जोरे रिहिस हे का? काचो जोराय हे? बाम्हन लंजिया का ये चौकी जी, चौकी मोहला मानपुर जिला, अब तो तुमन अलगा गे हो, बने करे हो, अलगा गे होते। बड़ लंबा होत रहिस तोला, का दुख परिस ते, हैं? जिंदगी में आज तक के कोनो नहीं सुने ददा, आज तक के कोनो सुने हो गा? काकरो घर बिदा में पेटी ल जोरथे, पेटी के संग संग में दू चार दिन भेज देथे, तइसने सियानिन दाई मन ला, जावो, एक कनिक रही जाहू, का एक झन बेटी ल भेजबो कहिके। जाथो नहीं सियानिन मन? कि जिंदगी भर उहेंचे जाना हे, उहां नहीं आना हे, अइसन होय का काकरो घर? राजा दशरथ के धर्म पत्नी मंथरा के बिहाव, कैकई के बिहाव होइस, त बिहाव के बाद में टिकान टिकान बिदा होइस, त बिदा के संग में सब ला जोरिस, जोरे के समय में कथे, एक ठन अउ जोरत हों, का जोरबे? ये डोकरी ल तोर एकर संग में जोरत हों कथे। त जोरिस त बने असन डोकरी ल जोरना रिहिसे, रउक बउक के ला। त वो डोकरी घलो विचित्र रिहिसे, कइसन रिहिसे? कुबरी। पीठ में डिल्लर निकले रहय। अउ कहे आगू रामचरित मानस में, काने खोरे कोबरे कुटिल कुटारी जानी, ये कनवा खोरवा कुबरा, ये मन बड़ खतरनाक होथे। हाँ, वो गुड्डू कहे रिहिस ना, अब तोर बात सही होही आगी वाले हे। ये मन अइसन मन कहाँ आगी लगाथे। कइसन खतरनाक, छत्तीसगढ़ी के एक ठन कहावत हे, डॉक्टर के लइका खोरवा। बड़े बड़े डॉक्टर मन दूसरा के गोड़ ल जोड़त हे, ओकर टूरा ल जाके देखबे, टेंग रचे, टेंग रचे करत हे। डॉक्टर के लइका खोरवा, पुलिस के लइका चोर, पुलिस के लइका चोट्टा निकलथे। हाँ, अउ मास्टर के लइका गदहा, जे सबके लइका ल पढ़ाथे, ओकर लइका ल पढ़ के बे, ले दू पहाड़ा ल पढ़ रे कबे, दू दूने आठ कहि देथे। मास्टर के लइका गदहा, अउ नेता के लइका ढोर। ये चरितार्थ बिल्कुल सत्य हे। भेजे कोन ला हे? तो राजा कैक हा मंथरा के संग में, मंथरा ला काकर संग भेजे? कैकई के संग में भेजे। कैकई संग भेजे कारण का रिहिस हे? सबसे पहली बात तो एक करीब थोड़किन भाव म चलो, समय अब्बड़ कम मिले, 1 घंटा। बिहाव राजा दशरथ के पहिली से हो चुके रिहिसे, दू झन ओकर रानी रिहिसे, कौशल्या, कैकई, एको झन लोग लइका नइ आत रिहिसे, त एक झन कथे, "एकाध झन अउ नइ लान लेते त कहाँ मिलही?" कथे, "राजा कैक के बेटी बड़ सुंदर हे तोर लइक, उही ल मांग लेते का।" गिस महाराज दशरथ प्रस्ताव रखिस राजा कैक कर, "महाराज कइसे आव? आप दशरथ महाराज हव? आय कारण हेतु का हे? एक विचार रख के आव।" "कौन से विचार?" "तोर बेटी कैकई सन विवाह करना चाहत हंव, वरण करना चाहत हंव।" राजा कैक प्रसन्न होगे, "मोर कैकई बेटी ल तैं विवाह करना चाहत हस महाराज?" बोले, "हाँ।" प्रसन्न होइस, पर किहिस, "एक ठन शर्त हे।" बोले, "कौन से शर्त हे?" "महाराज, शर्त इही हे कि मोर बेटी ल तोर संग में बिहाव कर दूं, पहिली से तोर दू झन धर्म पत्नी हे, शर्त अतकी हे, मोर बेटी के जेन बेटा ही, तेने ल तैं अयोध्या के राज सिंहासन में बइठारबे, उही राजा बनहूं कबे, तब मैं मोर बेटी के विवाह ल तोर संग में करहूं।" राजा दशरथ कथे, "दू झन के त एको झन नइ आय हे, तीसरइया कैकई जही, एकरे आ जही त मोर कुल चल जही।" मंजूर हे, स्वीकार हे, विवाह होगे। तब कथे विवाह के समय भेजत रिहिसे, त कैकई सुंदरी भी रिहिसे, सयानी भी रिहिसे, बलवान भी रिहिसे, कैकई अम्मा ज्ञानवान भी रिहिसे, पति परायण भी रिहिसे। कैकई अइसे कोनो धर्म में चूकने वाला नारी नइ रिहिसे। वो कैकई, फिर भी से महाराज कैक ल संदेह होगे, "अरे मोर बेटी भोली घलोक हे, निच्चट सरल स्वभाव के हे।" तब कथे मंथरा, "काय महाराज?" "एक काम कर नोनी।" "काय?" "ते जा एकर संग दासी बन के।" "कहाँ?" "राजा दशरथ के नगरी म ते रबे, उहचे तोर खाना पीना बंदोबस्त हे। पर यहू बात सुन ले का, मोर बेटी के सदैव हित हो, ये बात ध्यान रखना।" बोल सियावर रामचंद्र की जय। उही काम करबे ते उहां जाके। "कहाँ?" बोले, "राजा दशरथ के नगर में जाके एके काम करबे का, मोर बेटी के सदैव यश अउ कीर्ति बरकरार रखना, कभी मोर बेटी के दामन में दाग आना मत देबे। हमेशा मोर बेटी के ख्याल रखबे, मोर बेटी कभी समय से चूके मत, दुनिया में मोर बेटी के नाम जग जाहिर हो जाए, ये बात ल ते ध्यान रखे रबे मंथरा। अउ बिल्कुल जा।" आज मंथरा उही करत हे। अब यहाँ बात खतम होगे। मंथरा ल पता चलिस का होत हे, बोले, "अयोध्या में राम ल राजगादी देथे।" "कोन हे?" "राजा दशरथ हे।" "राम ल राजगादी देथे हो? अरे, राम ल राजगादी देथे त ये दशरथ महाराज चुकत हे, कइसे चुकत हे? अरे, ये दशरथ महाराज वचन दे, काकर करा? राजा कैक करा, कि कैकई के बेटा राज सिंहासन में बइठारहूं करके। अब ये दशरथ चुकही त चुकही, मैं कैकई ल नी चुकन देंव, वचन ल नी तोड़न देंव।" ध्यान रखना। अइस नाम मंथरा मंदमती चेरी कैकई केरी, अजस पिटारी तहाँ गई गिरामती फेरी। उभरइस मंथरा बुद्धि ला। लेकिन एक चीज, मंथरा के बात ला जब कैकई जानिस, कथे, "ते काबर गाल ला फुला के बइठे हस वो मंथरा? कोनो तोला कहीं कहे का?" "हमला कोन का कही? अयोध्या में सब बढ़िया बढ़िया होथे, मंगल सोहर गीत गाजा बाजा चलत हे, चारों मुड़ा देखबे त चकाचक होथे। त तोला का तकलीफ हे?" "हमला का तकलीफ हे? बने होही तभी तकलीफ, नहीं बिगड़ही तभो तकलीफ। ते कहना का चाहत हस?" "ते सुने हस का? कौशल्या के बेटा राज सिंहासन देथे।" "कोन हा?" "राजा दशरथ हा, तोर पति हा।" "कतिक कपटा हे तेला जानथस?" कैकई दौड़ गे, "तोला मार डरहूं डोकरी, जादा इतराबे ते, मुसेट दूं इही करा। ते कहिथस का? होथस कोन मोर रघुकुल के बारे में ते बोलने वाली? ते दासी अस, अपन औकात मत भूल।" मंथरा कथे, "हाँ, मैं दासी हूँ, अपन औकात नहीं भूलों, लेकिन तहूँ मत भूल।" "का?" "अपन औकात ल तहूँ झन भूल कैकई, तोर औकात का हे? ते वीरांगना रानी अस, ते रघुकुल के रानी अस, ते सब कुछ जानथस।" बोले, "हाँ, जानथों। तोर हित होथे त तोर अनहित होथे।" जब जाल फेंकिस कोन? ये मंथरा। अब मंथरा ल भेजिस काबर होइस? त पूर्व जन्म के कथा। ये मंथरा हिरनी रिहिसे, एकर एक झन बेटी अउ बेटी रिहिसे, बेटी दमाद। हिरन के रूप में, हिरन हिरनी के रूप में राजा कैक शिकार करे ल गे रिहिसे। वो हिरन अउ हिरनी के पीछे पीछे दौड़िस। हिरन के ऊपर निशाना साधत रहिसे, ये मंथरा जेन हिरनी रहिस ते जा करके राजा कर हाथ जोड़े, "महाराज, मत मार, मोर बेटी ला मार दे।" कथे, "मैं निशाना तान डरे हंव, मारिहंव।" कोन ला? वो हिरन ला। "मत मार महाराज, तोर हाथ जोड़त हंव।" नइ मानिस राजा, कइके मार दिस बान। वो हिरन मर गे। हिरन मरिस त ओकर विलाप में, ओकर विरह में वो हिरनी मर गे। एक झन बचिस ये बुढ़िया हिरनी, ब्रह्मा से हाथ जोड़ के वरदान मांगिस, कथे, "मालिक, मोर बेटी और दमांद कुछ नइ करे रहिस, फिर भी ये राजा मार दिस। अरे, एक आध कोनो अइसे अवसर दे देते।" कोन से अवसर? एकरा दमांद ला मारे के महूं कारण बन जतेंव। वही हिरनी मंथरा बन करके जनम ले हे राजा कैक के नगरी में, और वही कैक राजा आज मंथरा ल भेजे हे। अब मंथरा कैकई ल उभरात हे। अच्छा, इकर ले पहिली व्यवस्था ये तो हमन के हे। कैकई ल उभरा दिस ते कइसनो करके ओला 14 साल बनवास देवा कहिके। कैकई नइ मानत रहिस, पर एक बात किहिस कैकई ह राजा दशरथ ला। बोलो सियावर रामचंद्र की। महाराज, ते राम ला राजगद्दी देवइया हस? हव देवइया हंव। तब ओरिजिनल बनाबे, डुप्लीकेट राजा बनाबे? बोले, ओरिजिनल बनाहूं। तब ओरिजिनल मुकुट कहाँ हे? जानथो, राजा दशरथ एक दिन लड़े ल गे रिहिस बाली से। लड़ाई होइस दशरथ और बाली के, दोनों के लड़ाई होइस। आखिर में दोनों के शर्त का रिहिसे, जे जीतही वो अपन मुकुट ल एकर रखही, मड़ा दिही। दशरथ हार गे, बाली से हारिस, मुकुट ल छोड़ दिस। लौट के आथे कैकई कर, तोर मुकुट कहाँ हे? मुकुट ल हार गे वो। कहाँ? बलि करा। युद्ध म ओकर सन हार गे, तब मुकुट नइ हे। अइसने बिना मुकुट के जाबे त अयोध्या म तोला कोन नमस्कार करही? अउ ते राजा अस। कइसनो करके मुकुट पहिन, त दूसरा वइसने डुप्लीकेट मुकुट बनवा के ला। डुप्लीकेट मुकुट बना करके राजा दशरथ अयोध्या के राजगादी में बइठिस, तब कथे, डुप्लीकेट राजा बनाबे मोर राम ला? नहीं, ओरिजिनल बनाथों। तो ओरिजिनल मुकुट चाहिए। कहाँ हे ओरिजिनल मुकुट? बोले, मैं हार गे हंव। कहाँ? राजा बलि करा, राजा बाली रखे वो मुकुट ला। तो कथे, जब तक के मुकुट नइ आही, तब तक के मैं राम के राजगादी नइ होन देंव। अउ सचमुच में मोर राम अयोध्या के राज सिंहासन के लायक होही, तो वो राजगादी तैं नइ, वो मुकुट ला तैं नइ ला सकेस, मोर राम लाही। तब कैकई किहिस, सुनहु प्राण प्रिय भव अवध जी का, मांगहु प्रथम बर भरत को टीका। तापस बेस विशेष उदासी, 14 बरिस राम बनवासी। निकलिस, मिलिस बाली किसकिंधा में, मार दिस बाली ल। काबर मारे? कारण कवन नाथ मोहि मारा, मैं बैरी सुग्रीव प्यारा। मैं तोर का गलती करे रहेंव, तेन तैं मोला मारेस? मोर गलती नइ करे रहेस, ओकर करे रहेस। काकर? मोर ददा ले कहां तैं पछाड़े रहेस। मारे के एक ठन कारण रहिसे, का कारण? मोर राज सिंहासन छीन गे कथे। का कारण? तोरे कारण छिनाय बाली मोर राज सिंहासन। कइसे? मोर ददा दशरथ के मुकुट कहाँ हे? रखे हंव। जब तक के वो मुकुट मोर नइ मिलही, तब तक के मैं अयोध्या के राजा नइ बन सकंव, मोला मुकुट चाहिए। कथे, महाराज, मारे बर मार देस, पर का बतावंव, मुकुट घलो नइ हे मोर करा। कहाँ हे? रावण ला आय रिहिसे त दोनों झन झगड़ा होय, 6 महीना ल दबा के रखे रहेंव कांख में। कई झन मन कांख में कथे, रामायण पढ़इया मन बड़ा जोरदार टीका बताथे, खनखोरी में दबाय रिहिस कथे, कोई वो किन्नी हे कि जुआं हे? कुछ के कुछ व्याख्या करथे यार रामायण वाले मन घलो। एक आध कनिक देख तो ले करो। कांख के अर्थ का होथे? कांख, संस्कृत में कांख हे ने, कक्ष होथे, एक ठन घर कुरिया जेला छत्तीसगढ़ी में कथन। बलि महाराज हा, बाली हा, ओला एक ठन कुरिया में झगड़ा होइस ना, हार के रावण त खोली में धांध के रख दे रिहिस। के महीना ले? 6 महीना में। अब उही खोली में धांधे रिहिसे राजा रावण ला, जेन खोली में राजा दशरथ के मकुट ह माड़े रिहिसे। एक दिन पूछ परिस इसने ओकर सेवक मन ला, "ये मकुट काकर ए रे, इंहचेच माड़े रथे?" कहिके रावण ला। रावण पूछिस, त कथे, "मकुट ह तो राजा दशरथ के गा।" "अरे, रघुकुल के मकुट हे, बड़ सोने सोन के हे यार, जोरदार चमकत हे।" बाली कोनो डाहन घूमे फिरे ल गे रिहिसे, ये सुनना पड़ही, दू चार झन इसने सिपाही रहिथे, दू चार झन सिपाही रावण के लिए का होथे? दू चार हजार ला इसने वो मेड़ सकत हे। रौंद रौंदा के निकल गे रावण, त वो मकुट ल चुरा के रावण ह लंका म ले गे। तब बाली कथे, "मोला त मार डरेस महाराज, तोला मकुट ल दे दे रहितेंव, ते बइठ जतेस अयोध्या के राजगादी में, पर मकुट मोरो कर नहीं हे, कहाँ हे?" "वो लंका म ले गे हे।" त राम जी कथे, "बाली, तोला मारे हंव मकुट के कारण, अब रावण ल मांगहूं त वहू नहीं दे, अब मैं रावण ल मारहूं," कथे। अब ये बात ल कोन जानथे? कैकई जानथे। जब तक के मकुट नहीं आही, तब तक के राम के राजगादी नहीं होय। चलो, छोटकुन भजन, फिर पूरा चर्चा करबो। बोलो सियावर रामचंद्र की जय। पिंजड़ा ले मैना बोले। अवध नगरिया बोले हो। जय हो, जय हो राम तोर। जय हो, जय हो राम तोर। बोलो सियावर रामचंद्र। असकट लगत ना? बड़ पियास मर गे हो का? चल, नी लगत हे असकट? चलो चिल्लाओ तो एक घांव। राधे! राधे! डिस्पोजल धरे ते मन झन उताहू हाथ ला, नी त काकरो ऊपर रितो दूहूं, तुंहर का ठिकाना हे। बढ़िया मस्ती के साथ। चलो, जोरदार हो। राधे! राधे! राधे, तुमन ला राधे कहे ल केहे हों मैया हो, ताली बजाय ल केहे हों का? पर अइसे करे त समझ गे इशारा ला, जोरदार इशारा समझथो ते। सबे झन बर करे के का झन ला छोड़े दाई? सब झन बर नहीं, अइसे करे त। एक झन दाई बइठे हे, कहाँ के बाम्हन लंजिया के नहीं होही का, दूसरा गाँव के मन आगे हो का वो? सब झन अइसे अइसे करथे बमनीन दाई मन बरोबर। एक झन दाई बइठे ते नीचे टाढ़ी हे त हम दाई। चल, ये तो अइसे बोल देख के। देखे कर मोर डाल, मुँह ल तोप दिस हवा। हाँसथे। ये दे, चल। राधे! राधे! पिंजरा ले मैना बोले, अवध नगरिया बोले, पिंजरा ले मैना बोले, अवध नगरिया बोले। काय बोले बताओं का मैं हूँ? अइसे बता, बोल डरहू, पक्का? चलो हाथ उठा, सब मैया मन बोलना, भैया मन घलोक बोलना। जय हो! जय हो! जय हो राम तोर, जय हो, जय हो राम तोर। जय मैना बोले, अवध नगरिया बोले, पिंजरा ले मैना बोले, अवध नगरिया बोले। जय हो! जय हो, जय हो रामा। का कहिके आए रे मनवा, कहाँ तैं भुला गे? का कहिके आए रे मनवा, कहाँ तैं भुला गे? रागे रंग म फंस गे बाबू, का मजा पा गे? रागे रंग म फंस गे बाबू, का मजा पा गे? का कहिके आए रे मनवा, कहाँ तैं भुला गे रे बाबू? रागे रंग म फंस गे मनवा, का मजा पाए तैं ह ना? वाह, भुला गे रानू। अच्छा, एक बात बता, कोई बात नहीं, भुला जाथो। भजन ला बढ़िया सुनत मैया हो। का किहिस भजन में? का कहे भजन गवइया? का कहिके आए रे मनवा, कहाँ तैं भुला गे? कोनो ल कहीं कहे हो का? नी कहे? ते कहे? हाँ। कोन ला? मैं घर में बाई ल कहे हूँ। अरे भाई वाले। कैसे कहे? राम कथा म जात हूँ, बता। तहन जा कि? जा कि सर। बने हे तोर बाई? हाँ, बने। दिखे में बने हे कि? भाई, मत पूछो ना। अच्छा, तोर बाई ल बता का? हाँ। बने हे का? त ते मरबे कि नहीं मरे? मरबो जी। तोर बाई बर? बाई बर नहीं गे। त? अपन बर। अपन बर काबर मरबे? बाई के रोना करवाबे? हैं? जेकर बने बाई रथे ते नहीं मरे कथे। मरथे। वाह। कोन मरे हे ले बता? जेकर बाई बने रथे ते मर जाही दाई। हैं? सवित्री जानथो नहीं? तुम्हर बाम्हन लंझे सवित्री होही ते नी कहा दो। वो सवित्री सत्यवान के धर्म पत्नी, जानथो ना? सत्यवान मरिस, यमराज सन लड़ाई करिस, जियाइस कि नहीं जियाइस अपन पति ला? तब बने नारी हे कि नहीं, बने बाई हे नहीं ओकर? तब वो जेकर बाई बने हे ते आदमी मरही का? हैं? नी मरे। त ते तोर बाई ल बने कथस त कइसे मरबे? अच्छा, राहत भला एक बात हे, कोई यहू मरी गे, एकर बाई बने, छुक छुक ले पड़ रही हे बने। अउ मर जबे, त तोर बाई तोला इसने जिया डरही, सवित्री बरोबर। त ए बाम्हन लंझे दाई मन का कही, एकर बाई कोई मरे रहे, अउ जिया दिही, त का कहू तुमन? कइसे हे कहू? काबर हाथ सीख गे हे कहि दो ना? हैं? अच्छा, बाई ल बता का सब, दाई ल? दाई ल नहीं बता। हैं? नहीं बता। भजन ल बढ़िया समझबे ना, तब बाई के नोहे बल्कि दाई के। का कही के आय रे मनवा, कहाँ तय भुला गे, त कहाँ कहे? 9 महीना ल टंगाए रहे महतारी के पेट में, टंगाए रहे नहीं? टंगाए रहे नहीं? ते ह ओकर डहन ला देखथस, काकरो खेत में टंगाए रहे? बहुत टंगाए रहे जी। ले त बता कइसे टंगाए रहे? ओती सुरता नहीं हो। मैं बता? हाँ। तोर मुड़ी नीचे डहन रहिस कथे 9 महीना ले। कते डहन? नीचे डहन। अउ गोड़ ह ऊपर डहन। के महीना रहि गे? 9 महीना। ये देख, ये देख, घर वाले घर सेप्टिक बनाए, वही डहन रांधत तिहा। अच्छे डहन। चल तो सेप्टिक में लेके तोर गोड़ ला बांधबो, कपाट ला लगा देबो, अउ 9 दिन में आबो, मिलबे कि नहीं मिले? उहाँ 9 घंटा नहीं रह सको, सही? कइसे लगथे तेला? बड़ महकथे। कोनो रहि जाबो का? त फेर उहाँ कइसे रहिबो? व्यास जी महाराज बहुत सुंदर बात कही। देखो, ब्राह्मण देवता का बोलथे, का दिस ब्राह्मण देवता? धुंधकार के बीच में जिस दल कमल खिल जाता है, उसी तरह स्त्री के गर्भ में रमापति रम जाता है। प्रथम मास रज बीज से वो जल बना, द्वितीय नासिका अंग बना, तृतीय हाड़ समाई, चौथे मास चाम संवरती है, पंचम मास माँ के गर्भ में जीव आती है, छठवें मास संपूर्ण काया बन जाती है, सातवें मास जब लगती है तब कहीं जाकर के ये माता सुख पाती है। अष्टमास ले काट भयो, आठवां महीना जीव काटे बर बहुत मुश्किल। काबर? 9 दिन रबे का बांधों के होत नहीं रह सकों कि उल्टा टांगों के होत। अब उहाँ 8 महीना हो गे, त महतारी गरभ में का तिहिच भर रहेस, ओकर मल मूत्र लीट पीट यहू तिरिस का। कभी नाक में पड़ जथे, कभी आँख में पड़ जथे, कभी कान में पड़ जथे। यही जीव कथे नरक के यातन करत हों, कइसे सनाहूँ मालिक, कइसनो करके इहाँ निकाल दे। अष्टमास ले काट भयो, आठवां महीना ये जीव काटना बहुत मुश्किल होथे। और नवें मास जब लगती है, तब कहीं जाकर के ये माता जोर लगाती है, कुछ हरि की कृपा होती है, अरे यही जीव माँ के गर्भ से बाहर आ जाती है। टिकली फटाका कस नहीं, बढ़िया बजाय करो, बजात होथे। हाँ, तब रसिक किहिस का कही के आय रे, कहाँ तय भुला गे। राग रंग में फंस के बाबू कतका मजा पा गे। नस के अकड़न, खून के गर्मी गजब सताइस तोला। अरे तिरिया तड़ी बुड़ो देस यार, कतका सुंदर मिले रिसे माना चोला। चलिए जोरदार हाथ उठा के जय हो, जय हो, जय हो रामा तो, जय हो, जय हो रामा तो। पिंजरा ले मैना बोले, अवध नगरिया बोले, पिंजरा ले मैना बोले, अवध नगरिया बोले। जय हो, जय हो, जय हो रामा। दुए दिन के जिंदगी हे, दुए दिन के मेला। दुए दिन के जिंदगी हे, दुए दिन के मेला। छिन भर म झर जही सब ये झमेला। छिन भर म झर जाही सब ये झमेला। दुए दिन के जिंदगी हे, दुए दिन के मेला। छिन भर म झर जही सब ये झमेला हे। एक नंबर। ये डाहन निच्चट लेड़गा कोंदा कस झन बइठे कर। अउ अच्छा, तुंहर संख्या अच्छा जादा हे दाई हो, त तुमन चिल्लाहू नहीं त का हे? एमन कम हे बिचारा मन ह। अउ ताकत में घलोक देखे जाए त ताकत तुंहरे मन कर जादा हे दादा, हवे नहीं? हे नहीं? दिखथो भले मरही मन बरोबर हो, लेकिन ताकत बाप रे, वाह, तुमन ल 9 दिन ले बघवा में बइठ जा रथे कथे न दाई हो, एमन बइठ जाही? नानचुन रेड़वा में नहीं बइठ सके। तेकरे सेती हाथ जोड़ के गली गली गाथे बपरा मन, सिवानी माता सुमरव कंकाली ना। देवता चढ़ जाही, तुंहर मरना हो जाही। अत्याचारी झन करो। ताकत इकर मन कर जादा। एक ठन में तो नहीं सकहू तुमन, इकर मन सक जाहू। रोवाए कोनो कंपटीशन कर दी, पांच झन इहां बाम्हन लंजिया के बाबू जात मन ला खड़े कर दिया, पांच झन दाई मन ला, चलो आज कंपटीशन हे, रो के बताओ कि कोन जीतही, कोन जीतही? ये मन तो गोठियात गोठियात रो डरथे, अरु घरू न रोए बर, ना? वहू म हार जाओ। अब मान लो जाए कोनो खवाए कंपटीशन कर दिया जाए तो पांच झन बाबू मन ला बइठार दो, पांच झन मइया मन ला, चलो खाओ। त खा डरहू, इकर अतिक का? खा डरहू दादा? खा डरही तुंहर अतिक? नहीं खा सके ना। मैं देखे हंव करू भात के दिन तुंहर खवई ल, बाप रे। ये दे, ये दे दाई, ये दे खंभा कर बइठे, त इसने दाई असन आय, दू झन हमर फूफू हे, ते मन आय रहा ये साल तीजा, 7 बजे के निकले रहा, 11 बजे रात कुन घर आइस। तुमन तो अब खाय ल गे रहेन कथो का दीदी, अइसे के? हो, खाय ल गे रहेन गा। त या 11 बजे ले खात रहे, वो टीवी भी देखत रहे, नहीं गा। अतिक जान ले खात रहे, वाह, सात आठ घर खाय रे कथे, बाप रे बाप। त खवई में घलोक नहीं सको, त चिल्लई में का सको ददा हो? नहीं सके ना मन तुंहर सन। बाबू जात ला तइसे समझ लेथो, एकदम कोनो करक नहीं हो। ये गाँव में ला कहाँ जाए हो के कहे ला? जीत जाही तुमन चाय पियहू, चाय तुंहर डाल रही, रही पक्का? त सब दाई मन चुप रहो। देखो गा, ददा जात मन हाथ जोड़ के कहाथों, सवाल एकर हे, एक घाव हाथ उठा के जय हो कहि दो सब ददा मन, ठीक हे? चलो तैयार, एक, दो, तीन, जय हो। एला कथे बाम्हन लंजिया के बाबू जात। हाँ, भले कम हे लेकिन आवाज में दम हे। अब तुंहर तो संख्या जादा हे, तुमन तैयार हो सबे झन? थोर कटकटीन मन बइठे हो। चलो तैयारी, एक, दो, तीन। ये दई, जय हो। चलो मस्ती के साथ, जय हो, जय हो, जय हो रामा तो, जय हो, जय हो रामा तो। मैया बोले, नगरिया बोले, मैया बोले, नगरिया बोले। जय हो, जय हो, जय हो रामा तो, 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 जय हो, जय हो रामा तो। बोलो सियावर रामचंद्र। जय। अच्छा, एक बात, मंथरा ल भेजे रहिसे, कोन हा? राजा कैक हा। त राम हा कोनो राजा बन जही, तेमे मंथरा कोनो फायदा हे का? अच्छा, एक बात अउ सुनो। हाँ, बने करे जला देते। मैं सोचत रहेंव, 1 घंटा कतिक जान होथे, इहाँ घड़ी कुछ दूसरा चलथे, का कहत रहेंव। ठीक बाबू, बढ़िया। पर छोड़ के अब मोर से समय ले त महूँ एक निकले लेथों, नहीं बनही? बनही ना? हाँ, बढ़िया। इसने तालमेल मिला के चलबो यार, तो सब मजा आही। ठीक, बोलो राजा रामचंद्र की जय। मंथरा हा राम ला, कैकई ला उभरा के बनवास देवइस नहीं, अइसने सुने हो नहीं? सही बात हे, अइसने नहीं दाई? बोल सियावर रामचंद्र की। त एक ठन बात बताओ, तुमन सब कथा सुनइया दाई हो, ददा हो, सब झन मन हा, तो राम ला राजगादी गुहूँ किहिस तहाने रात कुन देवता मन बैठका करिस ते नहीं करिस? बइसका होइस कि नहीं होइस? सब देवता मन के, "अरे का होथे?" कथे, "राम ला राजगादी देवइया।" तब काबर? वो तो जनम ले हे, कइसन बर? "विप्र धेनु सुर संत हिते लीन मनुज अवतार।" सबके हित करे बर जनम ले हे, भूमि के भार ला उतारहूँ कहि जनम ले हे। अब वो राजा बन जाही तब हमर काम कइसे होही? वो रावण ला कोन मारही? तब काय किया जाए? चलो बैठक। बैठक चालू हो गे, सब देवता मन एक दूसरे मैसेज वैसेज बात साफ करिस होही, सब तुरंत तत्काल आ गे। सब झन ब्रह्मा ल कथे, कइसे बुढ़ऊ, का लिखे हस? रावण मरन मनुज कर जांचा, कहा बिरंची बच नहीं साचा। लिखे हस राम ला मारही कहिके? हव लिखे हंव। तब वो तो अयोध्या में काली बइठने वाला हे, कोन मारे ल जाही? अब कइसे करबे? तो उही ल बलाव कथे। वो मोर कर के रहिस तब मैं लिखे हंव जी कथे। अइस कस जी, भगवान राम ल पूछिस, ते तोला मारे बर जाहूं कहिके जनम ले हस का? हव। त ते कइसे अयोध्या के राजगादी में बइठत हस, हमर का होही? ते जबान दे हस। कथे, बात तो सही करत हस, त दशरथ घोषणा कर दे, तेला मैं काय करूं? त एला बदल। त कइसे बदलबो? त कोन बदल सकही? त बदले बर ब्रह्मा देव ल कथे, ए सरस्वती ल तिही कर। मैं कथंव, हमर घरे घर के नी जमे ददा, तुम मनाहू त मना लेव। कथे, वो जाने अपन काम ला, माई लोगन ऊपर डाल दिस। सब झन देवता मन किहिस, कर दे दाई, एक कनी काकरो बुद्धि ल ते पलट दे। ऊंच जात नीच करतूती, सुर दुर्लभ की यही नीति। बड़े घर के हो, देवता कहलाथो, तोला शरम नी लगे? सबके घर ला बनाए बर दुनिया मरथे, तुमन उजारे बर मरथो। नहीं मानिस, राम कर गिस, कथे, प्रभु ये नहीं मानत हे, कइसे करन? तब स्वयं राम किहिस, ध्यान रखना, बोल सियावर रामचंद्र की। राम जी कथे सरस्वती ल, ते जा काकरो बुद्धि ल पलट। त वो काकर बुद्धि ल पलटिस? मंथरा के। धुनत राम। मंथरा के बुद्धि ल कोन पलटिस? सरस्वती। ए, सरस्वती मंथरा के बुद्धि ल पलटिस, पलटिस ना। अब मंथरा ह कैकई के, बनवास काकर होइस? राम के, है ना? जइसे एक ठन छोटकुन उदाहरण, एक दिन एक झन टूरा ह बगीचा म गे रहय, रखवार ह नी रहय, दू चार ठन आमा ल टोरिस, पक्का पक्का तो हे। अब खात हे बढ़िया बाप कस माल टोर के, पीछू डाहर ले देखिस रखवार आइस, बड़े जान लउठी ल धर के, जीव कउवा गे, बड़े बड़े आमा ल टोरे रहय गा, अच्छा कलमी आमा पक्का पक्का। लार बहाए का झन करो तुमन ह। आमा के शब्द सुनते तान कतरो झन के जीभ आई हे, तो बोल धरथे। आइस देखिस, रखवार ह, बड़े जान लउठी ल धर के, चार पांच ठन टोरे तोर बाप के, अइसे कहिके धरिस लउठी ल, दिस दनादन दू तीन घांव पीट रहे। टूरा कल्ला गे। गजब रोइस, पर एक चीज शुरुआत देखो, वो टूरा ह काला देखिस, तब गिस बगीचा में? आमा ला। काला देखिस? आमा ला। त देखिस कोन? आँखी। लेगिस कोन? गोड़। टोरिस कोन? हाथ। चबइस कोन? दांत। चखिस कोन? जीभ। रखिस कोन? पेट। अउ पिटइस कोन? एकर कोनो गलती रहिस पीट के? रिहिस का? पर एक बात बताओ, गलती रिहिस हे। पिटइस कोन? पीठ। पर रोइस कोन? अउ देखे कोन रिहिस हे? आँखी। आँखी से शुरू होइस ना, देखिस आँखी, लेगिस पाँव, टोरिस हाथ, चबइस दांत, चखिस जीभ, रखिस पेट, पिटइस पीठ, पर रोइस कोन? आँखी। अरे राम से ही तो शुरू होइस का कहानी, राम ही तो जनम ले हे का, त राम ही तो आदेश दिस कोन ला? सरस्वती ला, जा ते काकरो बुद्धि ल पलट, त काकर ल पलटों? मंथरा के ल पलट। मंथरा के बुद्धि ल काबर पलटहूं? त एक दिन मंथरा रोत रहय, त पूछथे, ते काबर रोथस रोज के नानी? जब ले आए हंव इहां अयोध्या में, राजा कहे का भेजे हे, मैं एक दिन बने सुख से खाना नी खांव दशरथ घर के, कथे। काबर हो? ये डिल्लर निकले, तेकरे नाव लेके सब झन मोला कोचकथे, त का करंव, बिट्टा जथंव, मैं रोथंव तब भात खाथंव। त वो दिन राम कहे रिहिस, मंथरा दान नानी, एक बात सुन का, एक दिन अइसे अवसर आही, का अवसर? तहूं हांसना चाहथस नहीं, भगवान से बिनती करथंव, एक आध दिन तो महूं ल हांसे के मौका देतिस। त राम जी कथे, सुन नानी, एक दिन पूरा अयोध्या के मन रोही, अउ ते एके झन हांसबे। ये मंथरा आज हांसे के चालू करिस, तब मंथरा केंद्र बिंदु बनिस। तो शुरुआत राम से होइस, राम सरस्वती के आदेश दिस, सरस्वती मंथरा के बुद्धि ल फेरिस, मंथरा कैकई के, बनवास काकर होइस? राम के। तो राम से शुरू होइस, राम से ही खतम होथे। जाए के संकेत मिल गे हे, रहना नहीं देश बिराना है, जाते जाते बड़ सुंदर धरा धाम है। सुने रहे हो ब्राह्मण लंझिया गांव, देखे नहीं रहे हो, आज देखे ल भी मिलिस, सुने ल भी मिलिस, बड़ सुंदर गांव है। सादर प्रणाम करथंव ब्राह्मण लंझिया के सब मैया मन ला, सारी भैया मन ला, बड़ सुंदर गांव लगिस। चलो जाते जाते, छत्तीसगढ़ में गजब जिला है भैया हो, सब जिला के अलग अलग विशेषता है। चौकी मोहला मानपुर वन संपदा से भरे हो, तुंहर से जुड़ गे बालोद जिला, गंगा मैया है, आगे धमतरी धान के कटोरा है, कांकेर बस्तर वहां भी वन संपदा से भरे हुए हैं। बैलाडीला में लोहा पथरा है, देवभोग में हीरा है, कोरबा में बिजली है, दुर्ग में गढ़ किला है, कवर्धा में भोरमदेव है। नंदगइहा मन अब खाली हो गे, तहूं मन रहे, तेनो मन अलगा गे, का करबे? कुकरी के फारम चलत हे, तेकरे भरोसा चलत हे रे, हैं? पर कथे नंदगइहा मन, का बाँचिस नंदगइहाँ हो तुँहर करा? तब नंदगइहाँ कथे, अरे देवभोग में हीरा हे, चौकी मोहला मानपुर में वन संपदा भरे हे, कैकर में वन संपदा भरे हे, सरगुजा वन संपदा भरे हे। देवभोग में हीरा हे, बैलाडीला में लोहा पथरा हे, कोरबा में बिजली हे, कवर्धा में घोरमदे हे, नांदगांव कर कहीं नहीं। कई झन कहा, का हे नांदगांव करा? तब सियान मन कथे, अरे हम नंदगइहाँ अन, हमर कर कुछु नहीं हे, एके चीज हे का, हम संस्कारधारी जिला के वासी अन, हमर कर संस्कार हे। अउ जेकर संस्कार हे, ओकर सारी संसार हे। हाँसथे छत्तीसगढ़िया मन ला, छत्तीसगढ़ में आय आके लोटा धर के यही आज बड़े बड़े दाऊ बन गे। हाँ, छत्तीसगढ़ में पचासों एकड़ के मालगुजार बन गे। छत्तीसगढ़िया कमा कमा के बइला बरोबर करिया हो गे। तब फिर कथे हाँसथे, का हे रे छत्तीसगढ़िया हो तुँहर कर अकल नाड़िया, तेला कथे छत्तीसगढ़िया। एक छत्तीसगढ़िया किहिस, वा रे होशियार चंद, का हे कथस छत्तीसगढ़िया कर, सुन का हे। तब किहिस नंदगइहाँ, मोरे रग रग मा हे दया मया। का हे? अरे मोर रग रग में दया मया भरे हे। अतका दयालु हस, कोन ला का देथस? काट ले रे, हाथ ले लहू निकलही, पर छत्तीसगढ़िया के लहू बने निकलही, देखबे। ओला मिला के देखबे, टेस्ट करवा लेबे, सिर्फ दया अउ मया निकलही, ओकर ले उपरांत कुछ नहीं निकले। अतका दयालु हस, कोन ला का देथस? त एक बात बताओ, इहाँ बइठे हो लंझिया में, ब्राह्मण लंझिया में, दाई माई मन, भइया मन ह, कोनो दिल्ली गे हो, बम्बई गे हो, हैदराबाद, होशंगाबाद, गुजरात, महाराष्ट्र, पंजाब, बिहार, उड़ीसा, दिल्ली, बम्बई, मुंबई, कतरो दूर चले गे हो कमाए ला, खाए ला, देखे ला, घूमे ला, पर एक आध झन बताओ, कोनो ओतका धुरिया ल घूमे हो, तेमे एक आध झन दूसरा प्रांत में छत्तीसगढ़िया ल भीख मांगत देखे हो का, मिले माई कहिके? देखे हो कोनो? गौरव हे भाई, हम छत्तीसगढ़िया दूसरा प्रांत में हाथ लमाए नइ गेन। अउ छत्तीसगढ़ में, अरे दूसरा प्रांत के कोढ़िया मन का कथे, नी कमा सकों रे, कइसे जो जान रे छत्तीसगढ़ में, कइसे हो जाथे छत्तीसगढ़ में? पिंवरा वाले बंगाली पहिन ले, पिंवरा वाले धोती ले ले, 2 रुपया के चंदन ला लगा ले, छत्तीसगढ़िया के मुहाटी में जा। कोन डहार रथो बाबू? रामटेक रहते हैं माई। खास के नहीं खास? खा ले बेटा, 25-50 रुपया ल दे देथे। छत्तीसगढ़िया मन नहीं रहू, हमर ले ज्यादा दयालु त ये मन हे। बड़े फजर ले दे दे दान, जय गंगा। के ठन प्रांत के मन आके मांग मांग के, छत्तीसगढ़िया अपन बिगड़े फरफट्टी के पंचर नहीं बना सकत हे ईमान से। लेकिन जेन मन छत्तीसगढ़ में मांगे ला आथे, भगवान कसम कहत हंव, बाइक चलाथे, चार चक्का म आथे। अरे एक ठन बाम्हन लंजिया भर ला घूम के देख ले, बाम्हन लंजिया मांगही ना ते चौकी में जाके बिरयानी जमाथे, पौवा जमाथे, लोट पोट हो के कथे छत्तीसगढ़ में घूमे में ही मजा आथे, घूम के नहीं सिरे। वो छत्तीसगढ़िया हन देन जाने काकरो से मांगे नहीं गे। गौरव हे छत्तीसगढ़ के। तब किहिस, मोरे रग रग मा हे दया मया, मैं महाभारत के गीता आंव। मोरे भुजा मा लाखन लोगे पड़े, मैं घर हारे जग जीता आंव रे। छत्तीसगढ़ के माटी आंव मैं, छत्तीसगढ़िया वासी। नान नान गाँव थे, बाम्हन लंजिया, ठेठियार लंजिया, आटरा, इटागुटा, सांगली, अब्बड़ तीर नान नान गाँव गोठ ला गोठियाथस। हो, तोला नाने चुन लगथे, बाम्हन लंजिया। पर वो गाँव के नाम हे बाम्हन लंजिया, जइसन गाँव के नाम हे वइसन ओकर काम हे। बाम्हने बमनिन की तरह रथे उहाँ के मन। कइसे करथे बाम्हन बमनिन की तरह रहि के? अरे वो मन तो पथरा ल घलोक देवता बना डरे हे। बाम्हन लंजिया के मन, हाँ। वो बाम्हने लंजिया, पथरा ल देवता बना डरथे। पथरा म भगवान समझ गे हे, अउ मनौती पूरा कर लेथे। कइसे? देखे हो, गौरी गौरा हवे कि नहीं बताओ? टूरा एक झन घूमत रहे उही डहन, त गौरा चांवरा कर खड़े रहा, एक झन चढ़त रहा त दूसरइया टूरा खींचे, झन चढ़ना रे, त का हरे रे? वाह, देवता हे रे, देवता कथे। पथरा ल घलो पूजथे बाम्हन लंजिया के मन। हाँ? कोनो कर गौरा चांवरा, कोनो कर सहारा देवता, कोनो कर बाई, कोनो कर शीतला माई, कोनो कर ठाकुर दैया, है कि नहीं? मोरे गाँवों गाँवों देवता धाम, अउ शहर शहर विश्वकर्मा आय, कोरा कोरा मा अभिमन्यु, भीम अर्जुन नकुल घर घर मा। मोरे हाड़ा बजुर बरोबर रे, मैं वीर दधीचि दानी अंव रे। छत्तीसगढ़ के माटी अंव मैं, छत्तीसगढ़िया वासी। चलिए, जाते जाते आप सबकी चीज वस्तु की जरूरत नहीं है, कलाकार है, दो वक्त की रोटी मिल जाता है भाई राघव की कृपा से। अपना प्यार देना। छत्तीसगढ़ की बेटी हो, छत्तीसगढ़ की मेरी बहन हो, छत्तीसगढ़ की मेरी माँ हो, छत्तीसगढ़ की रोटी खाते हो माई, छत्तीसगढ़ के जल पीते हो मेरे भाई, छत्तीसगढ़ की किसान हो, छत्तीसगढ़ की जवान हो, तो एक बार पूरे ईमानदारी के साथ जोर आवाज से अपना परिचय दे देना, हाथ उठा करके। मैं आप सबके परिचय जानना चाहूंगा। चलिए, मस्ती के साथ, सबले बढ़िया छत्तीसगढ़िया। भारत माँ के रतन बेटा बढ़िया अंव गा। भारत माँ के रतन बेटा बढ़िया अंव रे, मैं छत्तीसगढ़िया अंव गा, मैं छत्तीसगढ़िया अंव जी। भारत माँ के रतन बेटा बढ़िया अंव गा। भारत माँ के रतन बेटा बढ़िया अंव रे, मैं छत्तीसगढ़िया अंव गा, मैं छत्तीसगढ़िया अंव जी। जय हो। सोना उगाथों, माटी खाथों, माने ला दे के हाँसी पाथों। खेते खारे संग मोरे मितानी, घाम मयारू हितवा पानी। मोरे यही जिंदगानी, मैं ना घरिया अंव गा। किसान के बड़े भैया हल धरिया अंव रे, मैं छत्तीसगढ़िया अंव गा, मैं छत्तीसगढ़िया अंव जी। जय हो। देस मया के भारत गीता, दाई ददा मोरे राम सीता। दया मया मोरे परवचन, पर के सेवा मोरे सिखान। घाम पानी के सहइया मैं ना घरिया अंव रे। मोरे चंदैनी ने गोंदा मैं ला हरिया अंव गा। मैं छत्तीसगढ़िया अंव रे, मैं छत्तीसगढ़िया अंव रे। जय हो। ढेरा आंटत उमर पहागे, सुनत गारी कान पिरागे। अतिया देखत आँखी आगे, गुस्सा के भूरी गुंगवागे। झन का मोला लेढ़वा डोमी करिया अंव गा। सीधा म सीधा नइते बिरबी करिया अंव रे, मैं छत्तीसगढ़िया अंव गा, मैं छत्तीसगढ़िया अंव रे। भारत माँ के रतन बेटा बढ़िया अंव गा। भारत माँ के रतन बेटा बढ़िया अंव रे, मैं छत्तीसगढ़िया यों गा, मैं छत्तीसगढ़िया यों जी, मैं छत्तीसगढ़िया यों गा, मैं छत्तीसगढ़िया यों रे, मैं छत्तीसगढ़िया यों गा, मैं छत्तीसगढ़िया यों जी।